स्हेई चुनाव करना। पता नेईं किन्ने यथार्थ हन, किन्ने फैसले करने पौंदे हन हर इक दिन च। सच्ची-मुच्ची में एह्दे बारे च किश सोचदी ते एह् पक्का होई गेआ कि रोजाना 100 होंग। बिस्तरे तो उट्ठना इक विकल्प ऐ, तुस केह् खांग इक विकल्प ऐ, तुस वक्त कि'यां गुजारगे एह् बी विकल्प ऐ, तुं'दे विचार इक विकल्प हन। ते में जानदी आं कि अस कदें-कदें उस च ज्यादा वक्त लगांदे हन, कि'यां कि अस सोचदे आं कि खैर जानदे आं जेह्ड़ा विचार आया किस तरह ओह् रोकगे, पर सच्च एह् ऐ कि विचार चुनना तुं'दे हत्थ च ऐ। तुस फैसला करो कि तुस कुसै विचार गी कुद्धरे रौह्ने दिंदे ओ, कि किन्नेआं गी कड्ढी दिंदे ओ। शब्द बी इक बड़ा क्षेत्र हन। असां गी सावधान रौह्ना चाहिदा ऐ कि असां केह् बोलेआ ते बुद्धिमत्ता कन्नै चुनाव करना ऐ। अस अपने पैसेआं कन्नै केह् करगे, एह् बी विकल्प ऐ। तुस पैसे बचांगे, एह् बी विकल्प ऐ। जे तुस नेईं बचांदे, तां तुस बुढ़ापे च पछतांगे। ते तुं'दे गी स्हेई विकल्प चुनना सिक्खने दी स्हेई वजह ऐ कि सब तो पैह्लें एह् पवित्र पुस्तक दा विशे ऐ, पर दूए, जे तुस स्हेई विकल्प नेईं चुनदे, तां तुस पछतान लगदे ओ। खैर, जे तुं'दे गी कोई स्हेई विकल्प चुनना नेईं सखांदा, दुक्खै कन्नै तुं'दे जीवन गी आखर च पिच्छें मुड़ी के तुस दिखदे ओ, ते उत्थै दिखाई दिंदा ऐ पछतावा। मेरे पिता 86 साल च मरे, किश 4 साल पैह्ले, ते हालांकि उन्होंने यीशु गी मरने तो 4 साल पैह्ले पाया, जेह्दे लेई में बहुत ही खुश ही। में ईमानदारी कन्नै गलाई सकदी आं कि शायद मेरे पिता ने पिच्छें मुड़ी के अपनी जिंदगी गी दिक्खेआ होग ते पछतावे दे बगैर किश नेईं लब्भेआ होग। 86 सालां दे बाद शायद किश 10 लोकी होङन जेह्ड़े उसदे दफनाने उप्पर आए, ते उन्हां चों शायद मेरे बच्चे ही हे जेह्ड़े मेरे आस्तै आए हे। दुखै दी गल्ल एह् ऐ, जिसलै तुस जिंदगी जी चुके होंदे ओ ते कुसै गी तुं'दी कोई गल्ल नेईं चुभदी, जीने दे बाद बी, कि'यां कि उन्हां ने विकल्प चुने जिस च रिश्ते बनाना जरूरी निं हा। हां, लोकां दे लेई भैड़े हे, निभाना उं'दे कन्नै औखा हा, उं'दे च कड़वाहट टिक्का करने दे फौरन फैसला सुनाने आह्ले हे। ओह् शोशक हे जिं'दी कीमत उ'न्नै चुकाई, ते उन्हां सारियां गल्लां दा इक विकल्प हा, ओह् अपनी भावनावां कन्नै जींदे हे। ते उं'दियां केई भावनावां दा प्रोत्साहन ते नियंत्रण दुश्मन हा, कि'यां कि ईश्वर उन्हां दे जीवन च नेईं हे। हुन आखरी 4 सालां च में उन्हां च भारी बदलाव दिक्खेआ, पर जानदी आं, ओह् मेरे पासै दिक्खी के पछतांदे हे कि उन्हां ने मेरा शोशन कीता हा। जानदी आं, मां आह्ले पासै दिक्खी के बी पछतांदे हे कि ओह् बी उसी मारदे हे। जानदी आं, ओह् मेरे भ्राऽ दे बारे च सोचदे हे जेह्ड़ा असां गी दिक्खने लेई निं आंदा हा, कि'यां कि असां दी जिंदगी गमगीन होई गेई ही। जानदी आं कि पिता जी ओह्दे कन्नै वक्त ना गुजारने दा दुख होंग, जेह्ड़ा खेल ओह् नेईं दिखदे, जेह्ड़ियां गलत गल्लां उसी करना सखाइयां, ते ओह् में नेईं सोचदी ही कि में उसदे जीवन च दिक्खी गे 86 सालां दे बाद मसूस करने दा दुख भुल्ली पांगी। ओह्दे कोल किज निं हा, खाल्ली पछतावा। उम्मीद ऐ कि तुं'दे चों कुसै कन्नै ना होए। में प्रार्थना करगी, कि'यां कि इस कांफ्रेंस च शामिल ज्यादातर धर्मी हन ते केई टीवी बी दिक्खे करदे होङन। ओह् मसीह धर्मी हन जिं'दे जीवन च यीशु हन। उम्मीद ऐ ते एह् प्रार्थना ऐ कि उं'दी बजह कन्नै तुस बेहतर विकल्प चुनगे। पर कुत्थै किन्ने लक्खां मसीह हन जेह्ड़े हल्ले बी भैड़े विकल्प लब्भा दे हन रोजाना। जानदे ओ, अस आज्ञावां दियां मतियां गल्लां करदे हन ते यीशु ने केहा ऐ, आजाद कीता ते मसीह धर्मी हुंदे ही आजाद होई गे। ते अस उस तो आजाद हां, आजाद। पर तुं'दे गी समझना चाहिदा ऐ कि आजादी इक जिम्मेदारी बी ऐ ते एह् इक गल्ल ऐ कि अस विकल्प चुनने दे लेई त्यार हां, पर असां दा चुनेआ विकल्प इक बीज जेहा ऐ जिसी बोया जंदा ऐ ते हर बोया बीज असां गी जिंदगी च कोई फसल जरूर लेआंग। अस इस हफ्ते दे आखर च बुद्धिमत्ता दी गल्ल करगे। पवित्र कताब बुद्धिमत्ता दियां ढेर सारियां गल्लां गलांदी ऐ कि बुद्धिमान होना किस तरह भला ऐ ते मूर्ख होना किन्नी बड़ी मूर्खता ऐ। ते बुद्धिमत्ता, में चांह्गी कि याद रक्खो, जे तुस लिखा दे ओ तां इसी लिखी लेओ, जे तुस संदेश दा रिकार्ड खरीदेआ ऐ ते तुं'दे कोल रैंह्ग। कन्नै तां मिगी विश्वास ऐ कि बुद्धिमत्ता ते ओह् पवित्र पुस्तक दी खास परिभाशा जेहा नेईं ऐ, पर एह् बुद्धिमत्ता दी मेरी परिभाशा ऐ ते में इसी स्हेई मनदी आं। बुद्धिमत्ता हल्ले बी करने च मनदी आं, जिस च ओह् बाद च संतुश्ट होए, अस फैसले लैंदे आं ते ओह् बस निक्के जेह् फैसले होंदे हन, जेह्ड़े शायद साढ़े जीवन च धरती पलटने आह्ले निं होंग। उन्हां गी अस रोज लैंदे हन, दिन चढ़े ते दिन ढले। अस केह् खाने आह्ले आं? असां गी केहो जेही परियोजनावां गी करना चाहिदा ऐ? जिन्हां गी शुरू कीता ऐ, ओह् खत्म होंग। अस अपने खाल्ली वक्त दा केह् करगे? अज्ज अस व्यायाम करगे जां कुसै होर वक्त उप्पर टाली देंगे? अस माफ करगे जिन्हां ने असां गी क्रोधित कीता, जां उस बंदे उप्पर अस दया करगे? पर तदों जीवन बदलने आह्ले फैसले बी होंदे हन। तां मेरा विश्वास ऐ कि इत्थै लोकी हन जिन्हां ने जीवन दा अहम फैसला करना ऐ। होर बी लोकी हन जेह्ड़ा मेरा कार्यक्रम दिक्खे करदे हन, जिन्हां गी फैसला लैना ही होंग। तुस अपनी जिंदगी तो नाखुश हो, जि'यां चीजां होए करदियां हन, उस तो संतुश्ट नेईं। खैर, सब तो भैड़ा तुस करगे कि जेह्ड़ा करदे आए हो, उसी दोहरांदे आए हो ते वक्खरे परिणाम दी अपेक्षा करो। अस कोई जेह्ड़ा अपने जीवन च बदलाव चांह्दे हन, उसी अपने कर्मां गी बदलना होंग। चंगी खबर एह् ऐ कि तुस केई सालां तक गलत फैसले करी सकदे ओ ते शायद पैह्ले 20 मिंटां च गलत फैसले लेने उप्पर केह् होंदा ऐ, एह् दसगी, पर कोई हताश ते दुखी होई के ना सोचे कि बाप रे, तुं'दे गी सुनन तो बाद मिगी मसूस होन लग्गेआ कि में तां बड़ी मुसीबत च हां। सुसमाचार दी गल्ल चंगी एह् ऐ कि तुं'दा कीता होया हर स्हेई फैसला परिणाम गी उलटदा ऐ। हर गलत फैसले गी जेह्ड़े तुस कीते हन, एह् चंगी गल्ल है ना? तुं'दा लित्ता हर इक फैसला दिक्खेआ ऐ। अज्ज इत्थै बी कीता होया फैसला बी तुं'दी मदद करगा तुं'दे पैह्ले कीते होए गलत फैसले गी उलटने च। तुं'दा दमाग ईश्वर दे वचन आंगर नोआं बनी जांग। तुं'दे गी ईश्वर दे वचन कोलों निर्देश लब्भनगे। अस लोकां दे कन्नै चंगे होने दी प्रार्थना कीती ऐ। केई लोकां ने यीशु गी उद्धारक दे रूप च पाने दा फैसला करी लित्ता ऐ। ते बस, अस हर वक्त फैसले करदे रैंह्दे हन। हुन में इस शिक्षा दे शुरू च ही गलांगी कि तुस इसी याद रक्खो, ते मिगी बी सच्ची-मुच्ची इसी याद रक्खना चाहिदा ऐ। मिगी विश्वास नेईं हुंदा ऐ कि हौली-हौली फैसला ना लेने उप्पर ओह्दे चंगा होन दी उम्मीद रक्खो। अस तेज रफ्तार समाज च रैंह्दे हन ते असां कोल कोई सूचनावां औंदियां रैंह्दियां हन। इक ही वक्त च असां गी मानसिकता हुंदी ऐ कि बस फौरन फैसला करन दी, ते कदें-कदें एह् ठीक हुंदा ऐ, पर कदें-कदें असां गी हौले जेह् करनियां चाहिदियां हन। ते इक गल्ल ऐ जेह्ड़ी साकी अराम नाल करनी चाहिदी, ओह् है अपने बोलने तो पैह्लां साकी सोचना चाहिदा ऐ। ते अज्ज मेरी गलती ने मिगी परेशान करी दित्ता ऐ। जिसलै में तुं'दे कोल इत्थै आवा दी ही इस संदेश गी बंडन दे लेई, पर घरै च कुसै ने फोन कीता ते एह् जेहा किश गलाया जेह्ड़ा कुसै दे दुखै दे बारे च भैड़ा हा ते पुच्छेआ कि उसी किस तरह ठीक कीता जाए। ते मिगी जेह्ड़ा मसूस होआ, में गलाई दित्ता। कन्नै ओह् फिरी जि'यां में मनै च ही जानी गेई। जानदे ओ कि मिगी कुसै दूए गी एहो जेहा किश नेईं गलाना चाहिदा हा। ते मेरे गलांदे ही उस्सै बेल्ले, सच्ची-मुच्ची जानदे ओ, वचन तुं'दे कन्नै गल्लां करंग। ते में गलाया उस्सै पल, ते एह् आया वचन, प्रेम केई पापां गी ढक्की लैंदा ऐ। खैर, में फौरन जानी गेई कि मिगी छप्पना चाहिदा ऐ, मुंहै गी बंद रक्खना चाहिदा ऐ। एह् करना बहुत आसान ऐ, कि'यां कि में गलांगी, इसदा विचार में कीता ही नेईं, में बस गलाई दित्ता। ते मिगी केह् लब्भेआ? पछतावा। इस करियै मिगी चार बारी पछताना पेआ। हालांकि इक्कै बारी मता हा, पर जानदे ओ, असेंगी लगदा ऐ कि अस ज्यादा बारी पछताना चाहिदा ऐ। कैंह् कि में त्यार ही इन्ने आने उप्पर उत्सुक ते दस्सने दे लेई स्हेई विकल्प किस तरह चुनिए, खास करियै अपने वचनां गी। पर सोचदी आं कि एह् बी इक बधिया मिसाल होई गेई कि अस सारेआं गी ईश्वर दे सामने होना ऐ विकल्पां दी गल्लां गी लेइयै। ते में शायद, जानदे ओ, मेरे आंगर ही दुखे दे कन्नै अस अपनी जिंदगी दे ज्यादातर वक्त इस तरह कन्नै कटदे आं ते किश देर रुकी के एह् बी निं सोचदे कि असां ने पवित्र आत्मा गी दुखी कीता जां एहो जेहा कोई बीज बोया जेह्दा परिणाम भैड़ा होने आह्ला ऐ असां दी जिंदगी च। ते वचन अस दिखगे जेह्ड़े इस घड़ी दी नींव इक तरह कन्नै बनगे। जानदी आं, में इक शिक्षिका हां, पवित्र पुस्तक दी शिक्षिका। इस करी के में किज सत्र तक इक गल्ल कन्नै चिपकी रैंह्दी आं ते कोई बक्खरे-बक्खरे कोनेआं तो दसदी रैंह्दी आं। एह् गल्ल पक्की ऐ। तुस इत्थों जांगे, तुस इत्थै इक सत्र लेई ओ, जां चारा च, खास करी के जिसलै तुस चार्टां च इत्थै है, जिसलै तुस इत्थों जांगे, तुस बड़े सचेत होई जांग कि तुं'दे गी अपने कीते दे फैसलेआं उप्पर मुड़ी के सोचने दी लोड़ ऐ। अस इस हफ्ते दे आखर च सिखगे कि एह् फैसला करना कि दूएआं गी असां लेई फैसले निं लैने देना ऐ। इस कन्नै तुसां सारेआं दा भला होंग, उन्हां दा बी जिन्हां गी सुकृति दी लत्त ऐ, ते लोकां गी खुशामद करना जिन्हां दी परेशानी ऐ। ते हुन तुस खुश निं ओ, खुश नेईं ओ, कि'यां कि तुस दूएआं गी खुश रक्खने च अपना वक्त ला दे ओ। ते उन्हां ने फैसला कीता ऐ कि ओह् खुश होङन ही निं। व्यवस्थीकरण 30:19, में अज्ज आकाश ते धरती दोएआं गी तुं'दे सामने साक्षी बनाना हां कि में जीवन ते मरण तुं'दे अग्गें रखगा। हुन जरा सोचो इसी, अस एह् वचन सुनदे आं, पर इसी बी सोचगे, में जीवन ते मरण, शीश ते शाप गी तुं'दे अग्गें रक्खेआ, इस करी के तू जीवन गी अपनाई लै कि तू, तेरा वंश दोएं जीवत रैह्न। अस विकल्प चुनदे हन ते ओह् असर करदे हन, कन्नै ही असां दे वंशजां उप्पर बी ते असां दे बाद आंदे हन, आस-पास दी पीढ़ियां उप्पर बी। में कदें गलाना चांह्दी आं कि जि'यां ईश्वर ने कोई सवालां दी परीक्षा दित्ती ऐ ते ओह् परीक्षा लैने तो पैह्लें जवाब बी दस्सी दिंदा ऐ। में सामने रखदा हां ए जीवन, बी मौत। जवाब ऐ जीवन चुनो, पर हालांकि यीशु असांगी चंगा जीवन देने लेई मरे, एह्दी कोई गारंटी निं ऐ कि कोई म्हान भविष्यवक्ता शैह्र च आए कन्नै तुं'दी भविष्यवाणी करे। कोई जिसलै भविष्यवाणी करदा ऐ ते तुस सोचदे ओ कि उ'नें गी ईश्वर दस्से करदे हन। ओह् इक संभावना दी भविष्यवाणी करदे हन, सकारात्मकता दी नेईं, कि'यां कि अस ईश्वर दे सैह्योगी हन ते हर बारी ईश्वर, जिसलै अस वचन दी प्रतिज्ञा पढ़दे हन, उत्थै हमेशा कोई बीज असांगी लभगा, जि'यां कि असांगी बोना होंदा ऐ। भले ही ओह् आज्ञाधारिता दा हो जां किश होर, उस कताब दियां सारियां आश्चर्यजनक प्रतिज्ञावां असां दी मर्जी दे कारण असां उप्पर नेईं टिकगियां, ओह् विकल्प कन्नै आनगियां। मिगी ओकड़ी औरत चंगी तरह पिच्छें याद ऐ, जेह्ड़ी मेरी कांफ्रेंस च आई ही, जेह्दा शोशन होआ हा ते उं'दा असर उं'दे व्यक्तित्व उप्पर बी झलके दा हा। ओह् साल्लां तो संदेश गी लगातार सुने दी ही ते उ'न्नै गलाया, "में पछान आह्ली भीड़ दी मेजै उप्पर जाई बैठी, कि'यां कि उत्थै भोग जेही सभा आयोजत ही।" ते उ'न्नै गलाया, "दिलचस्प हा कि ईश्वर ने मिगी उ'नें लोकां कन्नै बठाया जेह्ड़े मेरे आंगर हालातां तो गुजरे हे, ते में उं'दी गल्लबात सुनी। ते जानदे ओ, ईश्वर ने मेरे च दस्सेआ ते ओह् जा करने गी गलाया ते में कीता, जिस कन्नै मिगी ओह्दा नतीजा लब्भा।" फिरी जानदे ओ कि कुसै होर ने गलाया, "ओहो, ते ईश्वर ने मिगी एह् गलाया ऐ ते में एह् कीता, में ओह् कीता ते एह् परिणाम लब्भेआ।" हुन सारेआं दे परिणाम चंगे हे ते उ'न्नै गलाया, "इस हफ्ते दे आखर च में अपनी परेशानी गी समझी गेई।" है ना? हुन तुसें गी इत्थों की लब्भेआ ऐ? उ'न्नै गलाया, "मिगी मेरी परेशानी समझ आई गेई। ईश्वर ने जेह्ड़ा उ'नें गी करने आस्तै गलाया हा, मिगी बी ओही गलाया ऐ। मेरे च ते उ'नें च इन्ना ही फर्क ऐ कि उ'नें ने कीता कन्नै में नेईं।" शायद असेंगी रुकी के इसदे बारे च सोचना चाहिदा ऐ। रोमियो 5:19, कि'यां के जि'यां इक मनुक्ख दे आज्ञा ना मन्नने कन्नै बहुते जे लोकी पापी ठैहरे, उ'यां ही इक मनुक्ख दी आज्ञा मन्नने कन्नै बहुते जे लोकी धर्मी ठैहरगे। इसगी जरा बक्खरे तरीके कन्नै पढ़ने आं, कि'यां कि इक बंदे दे गलत विकल्प कन्नै कोई पापी ठैहरे, लोकी इस आदमी दे स्हेई विकल्प कन्नै केई लोकी धर्मी ठैहरगे ते स्हेई रिश्तेआं च स्थापित होंग। जानदे ओ, तुस ईश्वर दी सेवा जमाने तो करा दे ओ। एह् जेहा बी होई सकदा ऐ कि कुसै होर ने यीशु गी सेवा कीती, तुं'दी गवाही दे कारण, तुं'दे गलाए दे वचनां तों, या एहो जेही जीवन शैली च उस च दिक्खी है, या तुं'दे च उन्हां ने बदलाव दिक्खेआ होए, या तुसां उन्हां गी गिरजे जाने आस्तै बुलाया होए, जां शायद तुस उन्हां गी मेरे प्रोग्राम दे या कुसै होर दे कार्यक्रम दे बारे च दस्सेआ होए, जिस कन्नै तुं'दे गी मजा औंदा होए ते उन्हां गी यीशु गी स्वीकार करने दा मौका लब्भा। खैर, तुसां ईश्वर दी सेवा करने दा विकल्प ना चुनेआ हुंदा, तां तुस उन्हां उप्पर सकारात्मक तरीके कन्नै असर नेईं करी पांदे। मेरे दादा ने गलत विकल्प चुने, जिन्हां दा असर मेरे प्यो पर होएआ, ते मेरे प्यो ने गलत विकल्पां ने मेरे उप्पर असर कीता। ईश्वर दा बहुत-बहुत धन्नवाद। 20 सालां दी उम्र च में ईश्वर कन्नै अपना रिश्ता मजबूत करन लगी गेई, ते उस तों पैह्लें बी में मसीह धर्मी ही, पर गिरजे जाया करदी ही। में बस सुनदी ही, करदी निं ही, ते में किज स्हेई कीता, किज गलत नेईं कीता। मेरे जीवन च किज फल लब्भे, पर में समझी निं सकी। जेह्ड़ी में दस्सने दी कोशिश करे करदी आं कि असां दा हर फैसला बीज आंगर हुंदा ऐ, ते ईश्वर दी हर प्रतिज्ञा असां उप्पर नेईं हुंदी ते पूरे होंगन, कि'यां कि ईश्वर दे कहे मताबक अस करने दा फैसला करगे। ईश्वर तुं'दे गी किज करन लेई नेईं कैह्नगे जिल्ले तक कि उस च तुं'दा फायदा निं होंग। खैर, में तुं'देआं चों किज जानदी हां, ईश्वर तुं'दी किज औखियां परेशानियां गी ठीक करा दे हन, जिन्हां गी निगलना औखा होए। ओह् शायद तुसां गी कुसै दी दया दस्सने आस्तै करा दे हन, जेह्ड़ा बहुता ही मामूली ऐ कि तुं'दे गी लग्गे कि एह् उचित नेईं ऐ, स्हेई नेईं ऐ, पर दिखगे कि ईश्वर ने जो करन की गलाया ऐ, ओह् तुसां कीता, ते बेहतर व्यक्ति होंग जे तुस अपने दिलै च कड़वापन बनाई रखगे, तां ईश्वर दे सामने तुं'दे गी हटाई देंगा ओह्। तुस अपने जीवन च उं'दे प्रकट होने दा नंद गवाई देंगे। इस कन्नै पवित्र आत्मा गी कश्ट होंग, तुं'दे गी बी कश्ट होंग, कि'यां कि जेह्ड़ी पवित्र आत्मा तुं'दे च है, ओह् बी कश्ट च ऐ। इसने मुश्किल बधी जांग, भली नामुमकिन होए तुं'दे लेई अपनी प्रार्थनावां दा जवाब पाना। बाइबल च लिखेआ ऐ कि जे तुस दूएं गी माफ निं करदे, तां में तुं'दे गी माफ निं करगा। एह् अद्धी दुनिया पागल ऐ। ओह् जेहा खाली गिरजा दे बाह्र नेईं ऐ। बहुते मसीह धर्मी नराज हन, कौड़ेपन ने भरे दे हन, उन्हां च कुड़न बी ऐ। जिदे कन्नै गिरजा जंदे हन, उन्हां कन्नै गुस्सा करदे हन। ते एह् इक विकल्प ऐ। पर मिगी लग्गेआ, मिगी लग्गेआ, मिगी लग्गेआ, दिक्खो, इस करी के ईश्वर मिगी विकल्प दिंदे हन। विकल्प गलांदा ऐ, मिगी एहसास दे स्हारे कन्नै जीना नेईं। ते विकल्प गलांदा ऐ कि मिगी अपनी सोच कन्नै जीना नेईं। ते विकल्प गलांदा ऐ, मिगी तुं'दी सोच कन्नै बी नेईं जीना। लदिया ऐ ना एह्? मेरे ख्याल च तुं'दे चों किज्जां गी किज फैसले करने हन। सोचदे आं तुं'दे चों किज्जां गी फैसले करने हन जेह्ड़े असां दे लेई बहुते फैसले जरूरी हन, पर जेह्ड़े तुसां पैह्ले कीते होन, ते एह् वधिया है। आमीन कुसै गी तकलीफ निं दिंदा ऐ। मिगी पश्चाताप दे एहसास कन्नै बड़ी नफरत ऐ। उस निराशा कन्नै माफ करना, मेरे कीते होए उप्पर दुखी होना, जिसी में मुड़ी के जाई के उल्टी निं सकदा। क्या तुस किश ऐसे कहने दे बाद च सोचेआ ऐ कि काश में निं गलाया होंदा? इक ताज़ी मिसाल ऐ कि तुस चाहेआ ऐ कि कुसै गी मौका मिलने उप्पर तुस गलाया होंदा, लेकिन बड़ी देरी होई गेई ही ते तुस गलाई निं सके। काश वक्त आने पर तुस पैसे बचाए होंदे, तां पिछली बारी आंगर पैसे फौरन भरी दित्ते होंदे, तां उन्ना बड्डा भुगतान निं करना पौंदा। तुस कुछ नेईं कीता, शायद ईश्वर तुं'दे दिलै च निं आए, तुं'दी कार दे पैसे भरी दित्ते ते ईश्वर ने ओह् जेहा कीता। खैर, एह् पैसे लेई जाओ ते अगली बारी जे तुं'दे गी कार खरीदनी होए ते पैसे देई के खरीदना, जां पूरे पैसे देई के लैना, जिस कन्नै ओह् जेहा भुगतान ना करना पवै। ते असां बस ओही निं कीता। हून उस कन्नै केह् तुं'दे गी नरक भेजगे? नेईं। पर तेकी पछतावा निं होग कि 600 डालर कार गी भुगतान 5, 6, 7 साल तक करदे रेह्। हुन जे चाहे ते पछतावा करी सकदे ओ, पर कोई लोड़ निं ऐ। जानदे ओ, चंगे फैसले लैना ज्यादा बेहतर होग ते उन्हां दी पछताने दी लोड़ नेईं। कदी कोई गलांग कि में पछतावा दा हा ते इन्ने साल व्यायाम निं कीता? तुस करगे जिसलै तुस आईने च दिखगे ते सब किश जेह्ड़ा इत्थै हा, ओह् इत्थै ही चलेआ गेआ। ते में तुं'दे गी किश दस्सना चांह्दी आं कि जिसलै ओह् जंदा ऐ, तेजी कन्नै जंदा ऐ। ते हुन ओह् बस, में निं जानदी कि मिगी केह् होएआ। अज्ज जिसलै तुस डेव कन्नै मिली, ते में दस्सेआ कि उं'दी 60वीं सालगिरह दी पार्टी ही। किश दिन पैह्लें ते लोक असेंगी झूठा समझदे हे। जिसलै उं'दी उम्र दसदी आं, ते ओह् जवान लगदे हन। माफ करना, मिगी बुड्ढा नेईं गलाना। जिसलै में गलांदी आं कि उं'दी उम्र एह् है कि किस तरह होएआ, पर ओह्दी वजह है कि 50 साल तक उ'न्नै व्यायाम कीता ऐ। खैर, जानदी आं, ओह्दी तरफ दिक्खी के में गलांदी आं, "काश, में बी कुछ कीता होंदा ऐ।" खैर, तुस अज्ज ओह् करी सकदे ओ जेह्दी तुस बाद च इच्छा करो कि तुसें बाद च कीता होंदा। काश, में राती इन्ना खाद्धा निं होंदा। खैर, हुन काफी देर तो तुं'दे पेट च ऐ ते तुं'दे गी तकलीफ ऐ। काश, में बच्चें गी मता वक्त दित्ता होंदा ऐ जिसलै ओह् निक्के हे। मिगी हुन एह् निं लगदा कि उं'दे कन्नै कोई रिश्ता ऐ, बगैरा बगैरा। ते बगैरा बगैरा बगैरा। में उ'नें कन्नै चंगा वक्त गुजारेआ होंदा। दिक्खो, अज्ज में प्रचार कन्नै तुं'दे गी किश मसूस करदी होए, ते जे तुस सोच विचार शुरू करी दित्ता ऐ अपने गलत विकल्पां दे चुनाव च, इस कन्नै तुं'दा निकासन नेईं होगा। एह् बस असेंगी दस्सन दे लेई ऐ कि असां ओहो जेहा नेईं करदे रैह्ना ऐ। एह् बदलाव दा वक्त होई सकदा ऐ। अज्ज राती इत्थै कनाडा दी कांफ्रेंस गी शायद तुस सवेरे दिक्खे दे हो, शायद ज्यादातर लोक इसी सवेरे च दिखदे होंग। बदलाव दा वक्त होंग ते तुस गलांगे, "एह् वक्त मेरे लेई जिम्मेदार बनन दा ऐ, एहो जे फैसले लैन दा ऐ जिस कन्नै में बाद च आपे रवांगी।" एहो जे ना जियो, मन्नो, कल औने ही वाला निं ऐ। कल औंगा तां क्या तुं'दे गी किज दस्सां? ईश्वर असां दे सारे कर्म दिखदा ऐ, खास करी के इत्थै बैठे लोकां गी, कि सोचो कि तुं'दे गी कोई निं जानदा। अस जानदे आं कि तुस उत्थै ओ। में कुसै बंदे कोलों गवाही दवाई के किज हफ्ते पैह्लें टीवी पर स्टूडियो च जिसने मिगी तोपेआ, उन्नी गलाया, "में ईश्वर दे लेई नेईं जीवा दा, में नशा करदा, मदहोशी ते बाकी चीजां बी करदा।" ते उन्नै गलाया, इक दिन में बियर पीते दे आराम कुर्सी उप्पर बैह्ना, ते उन्नै गलाया, मेरी मां उसी दिक्खे करा दी ही। उन्नै गलाया, तुस स्क्रीन तो झांके ते गलाया, "तुस आराम कुर्सी उप्पर बैठे।" उ'नें गलाया, मेरी मां उसी दिक्खे करदी ही ते उ'नें गलाया, "तुस स्क्रीन तो झांके," कन्नै गलाया, "तुस उस आराम कुर्सी पर बैठे।" बियर पियै करदे उ'नें गलाया, "उस तो मेरी हवा ही निकली गेई।" एह् सोचियै मिगी कमाल दा लग्गेआ कि इसी 40 बक्खरी-बक्खरी भाशावां च दुनिया दे बक्खरे-बक्खरे हिस्सेआं च तुस कल्पना करी सकदे ओ। जानदे ओ, बेहतर विकल्प नेईं ऐ, निक्की जिहियां चीजां करो, उसी जीवन च क्रांतिकारी बदलाव आंगा। मतलब, जिसलै ईश्वर ने गलाया, "में तुं'दे अग्गें जीवन रखदा हां, जीवन ते मौत, जीवन गी चुनो, जिस कन्नै तुस तुं'दे वंशज गी," उन्ना दा मतलब साह् लैने कन्नै नेईं ऐ, उं'दा मतलब ऐ जीवन जिसी ईश्वर जानदे हन, कि'यां कि असां दे कीते फैसले, असां दे कीते हर फैसले दा असर बच्चेआं उप्पर होंग। मेरे दादा दे फैसले दा असर पिता पर होया, मेरे पिता दे फैसले दा असर मेरे पर होया, जेह्ड़ा कि मेरी जिंदगी दे मुसीबतां कन्नै जुड़ेआ। में चंगे फैसले ही करने शुरू कीते। हुन मेरे बच्चेआं दा जीवन सुखी ऐ। उं'दी उम्र च मेरी हालत खराब ही ते उं'दे बच्चे उस तों बी बेहतर हन, कि'यां कि हुन जानदे हन, ओह् बस 7, 8, 9, 10 सालां दे हन। ओह् विचार दे स्कूल च जाई के ओह् सब जानदे हन जेह्ड़ा में 50 दे होने तक नेईं जानी सकी। इस करियै तुं'दा लित्ता होया विकल्प, तुं'दे इत्थै होने दा फैसला, तुं'दे परिवार उप्पर असर करंग। टीवी उप्पर जेह्ड़ा वचन सुने करदे हो, मतलब जेह्ड़े गंभीरता कन्नै लेवे दे हन, इस कन्नै परिवार दा फायदा होंग। अस इस्सै वक्त दिखदे आं कि लोकां दियां जिंदगियां बदली देओ। अस इसी लोकां दियां जिंदगी च दिखदे हन। खैर, ईश्वरी बुद्धिमत्ता इक बड़ी म्हत्तवपूर्ण ते काफी कीमती चीज ऐ, जे मिली जाए तां। जे पवित्र कताब गलांदी ऐ कि बुद्धिमत्ता गी लोड़ो, नीति वचन 8:11 च लिखेआ ऐ कि बुद्धि मूंगे तो चंगी ऐ ते सारी मनभावना चीजां च कोई बी ओह्दे जोड़दा निं ऐ। जे अस ईश्वर दी बुद्धि गी लोड़िए असां दे रोजाना दे लेई, फिर असां गी पछताना निं पौंग। ते याद रखना, ना भुल्लो कि तुं'दी जिंदगी दे लेई खास योजना ऐ ते पक्का करो कि तुस उस योजना दे विच ही रैंह्ग। प्रभु तुं'दा भला करे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।